नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल अरहत सम्यक सम्बुद्ध तथागत व पूजनीय विमल महास्थविर गुरु भन्तेजित वन्दना यासें झीसं दय्काच्वनागु थ्व त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्र फर्पिङ दोल्लु नौमूलया बारे छुं धायेत्यनागु दु। थ्व ध्यान केन्द्र झीसं दय्काच्वनागु सायद सकल धर्मपासापिन्सं स्यू हे जुइ। गु ध्यान केन्द्रय् झीसं निगू तला सिधयानि आः फिनिसिङ जुइगु कार्यक्रम जुयाच्वंगु दु। कन्हय् फुक्कं फिनिसिङ यानाः झी सकलें चाहिँ नि ध्यान च्वनेगु लागि चाहिँ नि झी तयार जुयाच्वनागु दु। थुकिया लागि जि स्वयम्भूराज बज्राचार्य मध्यपुर थिमि हाल बुद्ध कोलोनी थसिपाखें नं थःम्हेसिनं फयां फक्व, थःम्हेसिनं स्यूक्व, चाक्व ग्वाहालि यानाच्वनागु दु। थ्व किसिमया छलपोल छिकपिन्सं नं थुकिया लागि ग्वाहालि याना बिज्याइ। थःपिन्सं आर्थिक, सामाजिक व झी श्रम किसिमं नं झीसं ग्वाहालि याये ज्यू। उकिं नं ग्वाहालि याना बिज्याहुँ धकाः जिं अनुरोध यानाच्वना। झी सकसिया ग्वाहालि व झी सकसिया सहयोगं थ्व ध्यान केन्द्र बांलाःगु, भिंगु, झीगु ध्यान केन्द्र अथवा हाम्रो राम्रो ध्यान केन्द्र धइगु पूजनीय भन्तेजुया झी नारायात झीसं साक्षात्कार यायेमाःगु दु। उकिं जिं सकसिनं नं ग्वाहालि याना बिज्याइ, यानादी धइगु जिं मन्तुना। जिगु न्वचु थुलि हे पुगे। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु।